कितना चलत हे अभी? हैं? 20 पीस। 20। 3 दूनी 6। चल, हो गया। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, अभी शाम के 5 बजत हे, अउ अभी कैमरा चालू होवत हे अभी ब्लॉग, ठीक है। अउ एती बर देख गौटनिन जी अउ मंझली बहुरिया रानी मन बर्तन मांजत हे। मोला काम बताए, का काम पता है? ये हरे मोंगरा के फूल। अउ संगवारी हो, यहाँ पे तो बहुत सारा गिर गए हे। अउ ये वाला हरे पौधा, ये दे, गिरत जात हे। अउ बखानत घलोक हे, आज बर अब्बड़ टपकत हे, काली बर एक ठन नहीं टपके, ठीक है। है ना? हाँ। हाँ। जे दिन जरूरत रथे, दिन ही फूलत रहा संगवारी। तो ठीक है, उठा दिया जाए, उठा दे कहाथे, मस्त सुगंध आथे। ये दे, कुछ अच्छा टाइप के मोंगरा के फूल। हाँ, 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 बढ़िया। तो कहाँ रखना है एला? सही करा। ठीक है संगवारी हो, खुंदाही तेकर ले अच्छा में रख दे कहाथे। ये दे, तुलसी चौरा है, भोलेनाथ है, ठीक है। ये दे पेड़ है, ओकरे हरे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5, अभी ब्लॉग चालू करत हूँ। अउ पता नहीं कैसे बनही ब्लॉग ह अभी के, आज के। अउ बहुत सारा मया दया दे हो, आज के कमेंट पढ़त रहे मैं यहाँ। अभी आज के मतलब वीडियो डालें तो सब जन के कमेंट पढ़त रहे, बढ़िया बढ़िया मया दे हो, दुलार दे हो, कले बहुत बहुत धन्यवाद। और अच्छा लगिस कमेंट पढ़ के, आप मन ला मोर वीडियो के इंतजार रहिस हे। थोड़ा से लेट हो गए संगवारी हो वीडियो डाले में, ओकर सेती हरे, ठीक है। पानी चालू हो गए, पानी चालू हो गया तो गरजत, बहुत गरजत संगवारी हो, पानी गिरत हे। और आज का है, बाजार है, सोचत हूँ बाजार जाहूँ, लेकिन मौसम चालू होत हे, पानी है। ले, खा ले, खा ले, खा ले। वाह, बात बतावा। अच्छा, लेकर गोठ ना। जी हाँ, और मंझली बहुरिया रानी छोटे तानू ल देख का करत हे, नेल पॉलिश लगावत हे पैर में। हाँ, अपन बड़े मम्मी में लगाने वाला है। लगाबे बने से लगाबे ते, एक एक देखा हले ना। अउ लगाबे त बने लगा। ये कौन सा कलर है? का कलर था? तीन नेल पॉलिश लगा संगवारी हो। अभी बजत हे 7, तो मार्केट तो नहीं जात हन, ठीक है, तो यहीं लोकल जाबो, काबर कि मार्केट जाहूँ तो बहुत ज़्यादा भीड़ है, पैर लगे तो पैर वाला खून भी तेकर सेती, ठीक। तो यहीं लोकल से कुछ लाथन, अभी बनाबो, का बनाबो, चलो देखथन। चलो कुछ खरीदी करे बर चलथन संगवारी हो। तानू बेटी भी जाही साथ में, मम्मी जी आ चुके छोटे बहुरिया, और इतनी बार आगी जलाए के तैयारी। हमर प्यारा से किचन में आग लगने वाला है चूल्हा में। घर में लगे कहा। ठीक। संगवारी हो, हमर प्यारा से किचन में देख सकते हो आग मस्त जलत हे सिगड़ी में। ठीक, सब झन अभी यहीं पे बैठे हन। और संगवारी, ये मेर देखो एक ठोक, ये रे, ये चिड़िया हरे, रोज आथे बेचारा ह, और एक आध दिन नहीं आए, कहाँ चले गए ये? में बहुत सारा चिड़िया बैठे हे अंदर में, लेकिन अभी नहीं दिखत हे। ये ह अलग टाइप के हरे। कौन से चिरई हरे ये? नहीं पता, ये हम रोज आथे, एकदम छोटे से बे। और एकदम बड़े भी नहीं बड़े। और पता है, ओकर कुछ उतनी बड़े, ओकर पेट वैसे ही छे। ओकर आगे एकदम बेचारे मान, मान। सही में। ठीक, पहली एती बर बैठत रहिसे, अब एती बर ह पूरा कट गे संगवारी, तो एकर आग बैठथे बेचारा ह। उसे रोज आथे डेली, और बहुत कम, मतलब एक आध दिन बस आड़ पड़थे। एला डेली देखथन आहे कि नहीं आहे, कहाँ है कि, और नहीं तो मम्मी खोजी आहे का आज इसे बोल के, लेकिन आज आहे 2 दिन बाद, 2-3 दिन नहीं आ रही, 2 से 3 रोज नहीं आ रही, आज आहे। ठीक है संगवारी। संगवारी हो, यहाँ पे दे दो चार ठो ठेला लगे हे, तो यहीं पे देखबो न सब्जी। और माता रानी के आरती भी होवत हे। अरे वाह, माता रानी के बढ़िया आरती होवत हे। जय माता रानी। तो चलो, इसी माता रानी के दर्शन हो चुके संगवारी, तो सब्जी देखथन। चला जा कानो। ठीक। तो बरबट्टी कितना है? इतना अंधेला, अच्छा, एक ठन लाइट है, तेकर सेती। एला दे देना, एक पाव बरबट्टी लिया जाए। टमाटर कितना चलत हे अभी? 20 रुपये। है? 20 रुपये। 20, 30? 30। 3 दूनी 6, 120 रुपया किलो। हमार खरीदी हो चुके हे सब्जी के। यहाँ के नज़ारा कुछ ऐसे टाइप के संगवारी, बढ़िया। वहाँ पे मंचूरियन के भीड़ रहा, मंचूरियन और मोमोज, ठीक, और भुट्टा, ठीक है। और कुछ दुकान है, हम लोग किराना सामान कुछ खरीदी करना है, ठीक। चलो, तो किराना सामान भी खरीदा जाए यहाँ से। चलो। अरे, यहाँ से गोलगप्पा पार्सल करवात हन, गुपचुप, ठीक। चल, हो गए। तो सामान मन लो। ठीक है संगवारी हो, कुछ कुछ खरीदी करके आ चुके हैं अभी इमरजेंसी के लिए। अभी इमरजेंसी में टमाटर और बरबट्टी, धनिया बस ला हूँ, मिर्ची अभी बनाही। और हमारे यहाँ बहू छोटे वाली और छोटा वाला भाई जात हे फिर से मार्केट शॉपिंग करे ला, मतलब कुछ कुछ सब्जी लाए बर, काबर कि बहुत ज़्यादा ही महंगा है सब सब्जी मन हा। ना, ना, 70 रुपये खरीदूँ तो करे कि तानू मुँह फाड़ दे रहे हैं मना। 70 रुपये टमाटर हो गई। ये देख, बस टमाटर सबसे ज़्यादा महंगा है, हर सब्जी महंगा है वैसे, टमाटर वाली बात नहीं। तो अभी मार्केट जाने वाला है। ठीक है संगवारी हो, हमार गोलगप्पा ये दे, ठीक, ले रहे हैं अभी पार्सल में ला अंते वाला। और अभी दाल बनावत है, और बरबट्टी सब्जी कैंसिल हो गया ना वो, है? तो संगवारी हो, अभी दाल और आलू की भूंजी बनात हे, ठीक है, और गोलगप्पा बिना पानी के, काबर कि पैर पक जाही, एकर सेती बिना पानी के बनाए हे मोर लिए दो चार ठो। अउ एमन पानी वाला खाही, खटाई वाला, और वैसे ठीक है। लेकिन तहूँ खा ना वो, एक आध ठो। दही गुपचुप। है? संगवारी हो, बैकग्राउंड में सुन सकते हो, हमारे प्रभु जी के आरती चलत है अभी, महाप्रभु हनुमंत लाला के। बढ़िया टेस्टी है, लेकिन दही में अच्छा लगती, सूखा और बना संगवारी मोर लिए कुछ नहीं है, बस आलू बस डलाए है, देख सकते हो, ठीक है। तो चलो, दाल भी पकने वाला है, सीटी पड़ने वाला है। ओ भाई साहब, देखा, ज़्यादा पानी हो गया, देखा सीधी हरी का। इसने, चलो ठीक है। गोलगप्पा खाया जाए। खाना पीना बना दो, ओकर बाद देखो। हैं? संगवारी हो, दाल बन के रेडी हो चुके हे। अब हमर यहाँ गौटनिन जी तो बढ़िया आलू के भूंजी बनाए बर तैयारी करत हे। आलू कुछ इतना सारा काटे हे और बढ़िया भूंजी बनाही, आलू की भुंजिया। प्रभु जी का बिच्चे आरती होइस वो। तो फोरन में का का डाल रहा था? तेल डला चुके संगवारी हो, प्याज बस, दूध वाला आगे, दूध लिया जाए। ठीक संगवारी हो, दूध। ठीक है संगवारी, तो इतनी बार आलू के भुंजी बनत हे, अभी मात्र फोरन में मिर्ची और सूखा एकदम बनाही। और छोटे बहुरिया मन तो मार्केट चले गए हे, बाकी झन तो ऊपर में मझली बहुरिया। तो गौटनिन जी के थोड़ा मदद किया जाए। इतनी बार आलू भुंजी बनात बिचारी अकेला बैठ के, ठीक है, बढ़िया। तो संगवारी हो, हमर आलू के भुंजी तैयार हो चुके बन के, प्यार से हमर चूल्हा, ये दे, अउ कुछ ऐसे टाइप के बने हे संगवारी आलू के भुंजी, एक नंबर, देख सकते हो। ठीक संगवारी हो, हमर आलू के भुर्जी बन के रेडी हो चुके हे। अउ बनावत हूँ मैं, थोड़ा सा मदद करत हूँ हमर यहाँ के गौतमी जी के। अउ गौतमी जी तो कुछ कुछ काम बूता करत संगवारी हो। ठीक है, बढ़िया। ठीक। नहीं, कुछ कुछ मदद करना चाहिए। हो गया संगवारी हो रेडी। थोड़ा सा दूध ला पकाना है अब। ठीक। तो चलो संगवारी हो, खाना पीना रेडी होथे, ओकर बाद मिलथन आप मन से, ठीक है। खाना पीना थोड़ा है, अकेला होगे गौतमी जी हा, थोड़ा मदद कर देथों, काबर कि अभी रोटी भी बनाना है और खाना भी देना है पप्पा मन ला, तेकर बाद हमन खाबो। तो थोड़ा से मिलथों संगवारी हो आप मन से। ए जरी ना, जरी बरी। ठीक है संगवारी हो, बहू रानी मन मस्त बढ़िया बाजार करके आ चुके, कुछ कुछ सब्जी ला है और गौतमी जी मन यहाँ बैठे हे और मंझली बहू रानी खाना बनात हे, कोदो के भात, ठीक है, और केला, मस्त छोटे बहू रानी केला, और ये दे कुछ कुछ सब्जी ला है, ठीक, ये दे मशरूम ला है। अब ये आलू डला के तो हम नहीं खवावा। डाले रहन दाई। ठीक। मशरूम अउ बनाए रिहिस ते में आलू डाले रहेन, आलू से बनाए रहेन कहाथे। आप मन कइसे बनाथो बताहू। अउ अलग बहुत प्रकार से बनथे वो ह। तो ये दे, ठीक है संगवारी, फोटो ला है, मुनगा उनगा सब्जी उब्जी। टमाटर के किलो, अउ वो मेरन ठेला गे रहेंव ते मेरन 120। 20 रुपया। ठीक है संगवारी हो, खाना पीना सब बनत हे, बन गए मतलब। और छोटे बहुरिया रानी मन मार्केट से भी आ गए, भाई मन ह मार्केट वार्केट करके। तो संगवारी हो, 9 बज के 10 मिनट भी हो चुके हैं संगवारी हो। तो सब चीज़ हो चुके हैं, खाना पीना बन चुके हैं। अब खाना वाना खाबो न, ओकर बाद फिर मोला एडिटिंग भी करना है, काबर के टाइम हो जाही, अपलोड भी करना रहथे मोला। ठीक है संगवारी हो, तो ये वाला वीडियो बस अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना संगवारी। मिलथन नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।